नई उमंग लक्ष्मी उत्सव समिति के तत्वाधान में अजय शीतला जस झांकी कांदू की पावन प्रस्तुति कल आप मन देखहू संगवारी हो। अब आप मन ला हंसाए गुदगुदाए के ओर ले चलबो हास्य प्रसंग की ओर। बुलबुल को पसंद करते हैं, गैरों को नहीं। हम अमरैया परिवार को पसंद करते हैं, औरों को नहीं। हम भैया बालाजी लगा भैया का। बहुत बहुत धन्यवाद भैया। दिलीप यादव की तरफ से 20 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुई है। जोरदार ताली बजाओ हमारे भैया बर। आवव संगवारी हो, आप मन ला ले चलन हास्य प्रसंग की ओर। छत्तीसगढ़ी लोक रिकॉर्डिंग संस्था अमरैया हास्य प्रसंग, हास्य प्रसंग लीजिएगा, सादर समर्पित करते हैं। हेलो, हेलो। अंजोरी, ए भाई अंजोरी, जय, कैसे कर सकते हैं? तोला का कहे रहों? तोला कहे रहों नी, नवा नवा घर बनाए त पूजा पाठ कराए लागी करके। जल्दी उठ सकी कहे रहों नी, 9 बजे या 11 बजे, अभी तक उठे नहीं आते हैं। तब महाराज को बुलाते हैं जी। Hello, hello, hello. महाराज जी, महाराज, महाराज। अरे महाराज जी, जो पीला धोती पहने रहथे, पीला कपड़ा पहने रहथे, कंठी माला लगाए रहथे, चुआ चंदन लगाए रहथे, नील तो कथे जी। त जा खोज के लाबे, मैं तैयारी करके रखत हूँ। अब सियान मन कथे कि नया नया घर बनाबे, त पूजा पाठ कराबे, त घर के सुख शांति बने रहथे। त जा जल्दी लाबे महाराज ला खोज के, ठीक है? हाँ, मैं जात हूँ, तैयारी करके रखूँ। हाँ, हाँ, ले जा, तैयारी करके रख, मैं जात हूँ। चल ना भैया, तो महाराज ला खोज के लावे के कही रहे। चिन्हन लगे पहले बड़े भाई, फिर काला कथे महान महान। महाराज। यहाँ बता रही, तेकर हिसाब से पीला पीला तो पहने है, नीचे दोनों पीला है, ऊपर दोनों पीला है। मोर हिसाब से ही होना चाहिए महाराज। त पाँय लागत साहब। खुश रह बेटा। तेरे मन महाराज काबर कथे, मैं तो धोबी यार पाएगा। चल, लूटा जाए। उठ बेटा, खुश रह, खुश रह। हाँ बेटा। बात ऐसी रहिसे महाराज। कैसे रहिसे? नवा घर बनाए हन। नवा घर बनाओ। हाँ। घर ना बनाओ। हाँ, अच्छा। हाँ। तो ओकर नहीं। हाँ। पूजा वूजा करना रही। अच्छा। तो ओकरे बर तो लेगे बर आए हँव। हाँ, ले चल ना त। एक ना रुक के मैं घर में आवत हूँ। हाँ, हाँ। ठीक है। ले जल्दी आ। हाँ। लेट होथे ना। हाँ, हाँ। भैया भड़ासी है सब मोर। ले बेटा, चल। ए, घर ला हमर दे दे के ते। अरे, आओ यार। त मोर पाछू आ। ले चल। आए बेटा, तोर घर का? हाँ, हाँ, वो दे लाइट दिखत हे ना। हाँ, वहाँ ते बस हो गए बेटा, तोर घर है जी। वहू नो हरे। त कते हरे जी? चल आओ, आगू का। अरे यार। अब आए जी। वहाँ ते बड़े बिल्डिंग दिखत हे। हाँ, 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 सफेद वाले। हाँ, हाँ, हाँ। हाँ। वहू नो हरे। अरे, त कते हरे जी, जल्दी चल ना। ले आना तो मिलेगा। ले चल। ए महाराज, ये दे, अरे हमर। बड़ा सुघर है बेटा, तुम्हारे घर है जी। बने ना? बड़ा सुंदर बनाओ। आओ। त पूजा पाठ की तैयारी हो गई? हाँ, हाँ, तैयारी हो गई। तो कहाँ है, दिखत तो नहीं? हाँ, हाँ, भैया। ए भैया, भैया गो, जल्दी आ गा, महाराज आ गए। ले बेटा, पूजा पाठ की तैयारी हो गई? हाँ महाराज, हो गई। हाँ, चले बेटा। हाँ। ले चलो। ले चलो बैठो। जल्दी पूजा पाठ ला करना है बेटा, है नी? ता ले जा, चलो पूजा पाठ में ध्यान देबो। ता बेटा। हाँ महाराज। ते छोटे हस? मैं बड़े हूँ महाराज। अच्छा, बड़े हस? हाँ। ते हा छोटे हस? छोटे हूँ। छोटे नहीं का है जी? तो का करूँ? छोटे। हाँ, उसने। त बेटा, हाँ महाराज। तोर का नाम हे बेटा? मोर अंजोरी महाराज। अंजोरी, बड़ा चुन के नाम रखे बेटा तोर दाई ददा मन ह जी। हाँ महाराज। अउ कस रे चंदा, तोर का नाम हे? अंधियारी। जस सकल तस नाम तको रखे जी, अंधियारी। बढ़िया बेटा तोर नाम हे जी। त बेटा, हाँ महाराज। तुंहर मन के बर बिहाव हो गिस होही? नहीं होय महाराज। अच्छा, नहीं होय? नहीं। ये चंदा के बर बिहाव हो गिस? पूछ ले महाराज। तोर बर बिहाव हो गे जी? होय बर तो नहीं होय, फेर प्रयास जारी। देखी, एला गोठियाय घलो नहीं आय करे। बड़े भाई कहा के छोटे भाई के शादी हो गई जी। ये कैसे कैसे गोठियाथे यार? त बेटा, हाँ महाराज। त तोर दाई ददा मन तोर नाम ऐसे कैसे रखे जी? अब बात ऐसे महाराज, कैसे? कि मोर माता ह मोला, हाँ, अंजोरी पाख में जनम दिसे। अच्छा, अच्छा। मोर नाम अंजोरी आगे महाराज। बड़ सुघर नाम रखे जी तोर दाई ददा मन। हाँ महाराज। अंजोरी, है नहीं? पहली जमाना सियान मन का करे? जे सोमवार के आय तेला समारू, जे बुधवार के आय तेला बुधारू, अउ जे मंगल के आय तेला मंगलू, ऐसे ढंग के नाम रखे जी। अब ते अंजोरी पाख में आय बेटा, त तोर दाई ददा मन तोर चुन के नाम रख दिस जी, अंजोरी। त कस चंदा, तोर नाम ऐसे कैसे रखिस? मोर दाई ददा मन मोला अंधियारी पाख में जनम दिस, तेकर सेती। ए, कैसे कैसे गोठियाथे जी? रही रही ताना मारथे मोला। जनम दिस नहीं कहा बेटा, जनम दिस कथे जी। जनम दिस। जनम दिस कथे जी। जगदीश। जनम दिस कथे जी। जनम दिस। हाँ। त अंजोरी, तोर बर कुछ नहीं लागे बेटा, अउ बर बिहाव के टेंशन मत लेबे। अब ओ दुआरी, ए दुआरी जावत रथन बेटा, तोर बर बने असन लइका खोजबो जी। हाँ। तहूँ टेंशन मत लेबे रे अंधियारी, मैं ओ दुआरी, ए दुआरी जावत रथों बेटा, ए गाँव, ओ गाँव जावत रथों जी, तोर बर बने असन लइका खोजबो बेटा। वाह, महाराज, लइका से शादी करूँ? अरे, उसन नहीं कहा जी। मतलब, अब का हे, बड़े बड़े मन मोर पाँव परथे, त खुश रहो बेटा, लइका हो बेटा, ऐसे कथों जी। त मैं कहि परेंव बेटा, तोर बर बने असन लइका खोजहूँ। हाँ, देख भी। हाँ। त ते बड़े हस बेटा। हाँ महाराज। अउ तोर बर कुछु नहीं लागे रे अंजोरी। अउ ए देख रे, थोड़ा सही गिरे झपा, तोर बर थोड़ा नींबू घलो काटे डाल। ते झन पूछ, मैं एक ठन काटों चाहे चार ठन काटों, मैं अपन हिसाब से काट लूँ। त बेटा, हाँ महाराज। ते बड़े हस बेटा, हाँ। दान दक्षिणा एक बार, ते छोटे हस बेटा, दान दक्षिणा दो बार। अब इधर चला जी, अउ जइसने बोलूँ उसने करना चाहिए। भैया, वो पहली अगरबत्ती जला। अगरबत्ती नहीं कहा जी, अगरबत्ती कथे, कथे। का कथे? अगरबत्ती। हाँ। त पूजा पाठ में बिल्कुल ध्यान देना है बेटा। हाँ, हाँ। जइसने बोलूँ उसने करना चाहिए। हाँ, हाँ। ते छोटे दान दक्षिणा दो बार। अउ ते बड़े बेटा दान दक्षिणा एक बार। बिल्कुल ध्यान पूजा में देना है। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। त ले। समझ आ गई ना? हाँ महाराज। बिल्कुल पूजा पाठ में ध्यान देना है। हाँ, हाँ। तो बोलो दुर्गा मैया की। बोलो दुर्गा मैया की। बोलो दुर्गा मैया की। बोलो दुर्गा मैया की। बोलो सत्यनारायण भगवान की। बोलो सत्यनारायण भगवान की। बोलो सत्यनारायण भगवान की। बोलो सत्यनारायण भगवान की। ओम मंगलम भगवान विष्णु। ओम मंगलम भगवान विष्णु। ओम मंगलम भगवान विष्णु। ओम मंगलम भगवान विष्णु। मंगलम करुणाध्वजा। मंगलम करुणाध्वजा। मंगलम करुणाध्वजा। मंगलम करुणाध्वजा। बेटा, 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 पूजा मैं करूँ बेटा। पूजा मैं करूँ बेटा। पूजा मैं करूँ। पूजा मैं करूँ। पंडित महाराज मैं हरों जी। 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 अरे तो मोला काबर बुलाहो? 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 अरे बुलाए तो तुम चंडाल। अरे बुलाए तो तुमन हो रे चंडाल। अरे बुलाए तुमन हो चंडाल। अरे बुलाए तुमन हो चंडाल। तुमन मोला काबर मारथव बेटा? तुमन मोला काबर मारथव बेटा? तुमन मोला काबर मारथो त बेटा? तुमन मोला काबर मारथो त बेटा? अरे मारथो तुमन हा? अरे मारथो तुमन हा? अरे मारथो तुमन हा? अरे मारथो तुमन हा? जइसने कथों तइसने। जइसने कथों तइसने कथों। जइसने कथों तइसने कथों। जइसने कथों तइसने कथों। हाँ, गोड़ा टूट गे मोर दाई वो। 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 मैं तो बस नहीं रहूँ साथ में। मैं तुंहर कर नहीं रहूँ, जात हँव दादा। मैं तुंहर कर नहीं रहूँ, मैं जात हँव। मैं तुंहर कर नहीं रहूँ, मैं जात हँव। अब मैं कुछ नहीं बोलूँ, साइलेंट हो, कहाँ बैठ जा, बैठ जा। अब मैं कुछ नहीं बोलूँ। अब मैं कुछ नहीं बोलूँ। अब मैं कुछ नहीं बोलूँ। चल गा, मैं गांव के सरपंच हरों, मोला अंजोरी घर तक जाना हे जी, काबर कि ओकर माँ बाप नइ हे, मोला देखे लागथे, हे नी? चल तो ओकरे घर तक जाथों, कहात रहिस कि पूजा पाठ होही, अच्छा अच्छा घर बनाहूँ से कहिके, चल तो अंजोरी मिल के आथों। घर ला तो एकदम सुघर बनाए जी, लेकिन यहाँ कइसे मार दिया मन बरत हे, लेकिन आदमी मन नइ दिखत हे, अउ पंडित घलो नइ दिखत हे, अउ अंजोरी अउ अंधियारी घलो नइ दिखत हे। कहाँ हे जी? या पंडित, ए पंडित, कइसे करथस? मोला झन पूछ सरपंच। काबर? दोनों टूरा मन कस के कुदरथे। कस के कुदरथे? देख ना जी। कइसे? बड़े पिरात हे। मैं नइ जाँव। काबर? काबर नइ जास? चुप हो गया वो। अरे अच्छा, महाराज का हाथ बोल मारथो। महाराज तोला मारे। दोनों झन ला मारे। अइसे, ए बेटा, एला हाथ, एला, एला। वो तोला पूछथे। का होगे? महाराज असन ला मत मारे करो चंडाल, पाप लगथे रे। बात अइसे हे सरपंच काका। हाँ, हाँ। वो कहिस हे ते बड़े त दान दक्षिणा एक बार। अच्छा, अच्छा। अब ते छोटे त दान दक्षिणा दू बार। अइसे हे? लागथे महाराज ह तुम्हला लूटे ला हे कइसे? अब मैं जइसने कहूँ तइसने कहूँ कहिस हे। अरे, अरे। जइसने मन के हन, अब हमन बिकट दमादम मारिस सरपंच काका। तोला दमादम मार दिस? हाँ। त महाराज तो मोला मारे कथे। नहीं, नहीं, हमन ला मारे हवा। महाराज, ए महाराज, अरे यार तो, ये का कहाथे अंधियारी ह? टूरा करा नइ जाँव। काबर? दू घाव मारे साले। दू घाव मारे? दू घाव मारे जी? त अपने कहे रहिस का? मारे कहे रहिस? मैं जइसने कहूँ तइसने कहबे कि। त बने कहाथे, एड़ा ना तो। मैं नइ आँव, कहूँ ना। नइ आ। ए, अंजोरी, एड़ा ना बेटा। ये का कहाथे छोटे? बने कहा काका। का कहा जी? घर बना हे। हाँ, बने करे। महाराज ला बुलाए तो हेला। हाँ। बुलात रहिसे। अच्छा। त पूजा पाठ करत रहिसे। हाँ। बड़े त दान दक्षिणा एक बार किहिस मोला। कइसे? छोटे त दान दक्षिणा दो बार किहिस हे। अच्छा। जइसने कि तइसने करे हन काका। एड़ा ना। ए पंडित, एड़ा ना। मारे झन कबे। अरे नइ मारे ना भाई, मैं गांव सरपंच होथों जी, मैं खड़े हूँ। अरे अरे, अइसे घुस तो रे। अब एड़ा ना। का होगे तेला बता, बता। कहीं नइ होय। दोनों टूरा मन बने मारे। त वो तोला मारे कथे, अउ तेहा ओला मारे। सुनो सरपंच, तुम्हर घर काबर कांचे ल गे हों, अउ छत पे सुखा हों, अउ तोर भाई बता देबे, निकाली घेरी बेरी नौकर बर कि नइ जाओ दिन भर में। तभी कहा था साले, देखे असन लागत हे कहिके। ए जगह, ए जगह। अब हमर घर के कपड़ा कहाँ हे? ए जगह, ए जगह। है? अउ पंडित बन के आ गे हे, ए जगह। अइसन मत करबे बेटा, नहीं तो चार समाज में बैठक करहूँ। गलती हो गई। ठीक है, अउ नहीं तो जेल के हवा घलो खाहू। करा दो करे। मत करबे। करवा दे, करवा दे, अंदर। अरे, ऐसा मत करो। अइसने लूटे ला भी जी हमारे। हाँ, दादा, मैं वो धोबी बन के कांचहूँ, ठीक हो साथ हो। धोबी बन के कांचबे? हाँ। हाँ, ठीक है बेटा, ले मैं माफ करत हूँ, अउ चार समाज ला घलो माफी, माफी, माफी। माफ कर दो गा दादा हो, नहीं करों आज के बाद ऐसा काम। नहीं करस? नहीं करों। अच्छा, अच्छा। तो देख बेटा, बने पढ़े लिखे करो रे। अब ये बता, तो का कहे रहे जी महाराज के बारे में? महाराज ला खोज के लाबे कहिके ना। महाराज ला खोज के लाबे के। अउ तेहा महाराज के घर ला देखे रहे? नहीं देखे सरपंच काका। तो कैसे चल दे? पीला पीला पहिने की। पीला पीला पहिने। वो दिन नानचुन नोनी घलो पीला पीला पहिने। वहू हो जी कैसे महाराज? है, है। महाराज ला सियान मन ला पूछ लेते होगा कि महाराज घर के दिखा रहे से क्यों चल देते हो भाई? हे नहीं, चल कोई बात नहीं, अब घर ला बनाओ अच्छा सुघर सा, तब पूजा अर्चना कर लेते हैं। एड़ा ना धोबी। हाँ। ते कही महाराज के कुछ पाठ वाठ ला जानथस जी? हाँ, बहुत कुछ जानथों ना। जानथस ना? हाँ। तो चल, तो दिया विया बर गे हे, अउ एकर पूजा अर्चना करथन, अउ एमन ला घलो प्रसाद बांट देबो, काबर के भुखा गे हे, हे नहीं? तो चल पंडित, पूजा अर्चना कर, महूँ ए जगह खड़े हंव। हाँ। ले शुरू करो। शुरू करो। बोलो सत्यनारायण भगवान की जय। ओम जय कबरी स्वामी, जय कबरी जय। डारा पान ल खाथस, डारा पान ल खाथस, अगतस लेड़ी। ओम जय कबरी छेरी। बोल भास्कर भगवान की जय, बोल हनुमान भगवान की जय। प्रेम से बोलो सीता। कलयुग के चंडाल। एकादशी सीता भौजी। कते कर बैठे? सीता भौजी नहीं जाए दादा। सीता माता होथे जी। अब देखे सरपंच, तोरे आगू में देख। आहो, देखा, देखा। तोला कैसे अगुवाई हो गे रे? बड़ी पंडित लग पढ़ ले, थोड़ा बहुत जान तो, जान तो कथे लइका। है, तुम्हार भड़ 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 नहीं निकाल ले। वाह, ओम जय कबरी छेरी, हाथस लेड़ी लेड़ी कर। वाह, वाह। मैं महाराज आगू आगू में पाछू पाछू हूँ, कहा था। हाँ, ओकरे सेती आप छेरी मन ला देबे तुम्हार सेप्टिक में। देख बेटा, घर ला बनाओ जी, सुघर असन पूजा करो, ठीक है? चल महाराज, अब चल नहीं तो करो दादा, यहाँ पूरा छेरी बेरी की हो गई। अजी कर दे जी, अब पूजा पाठ हाथ मारे सब जन, नहीं बोलत नहीं रहते आगू आगू। हाँ चल त कर। बोलो सत्यनारायण भगवान की जय। ले पूजा पाठ हो गए दादा। तो कुछ बोले नहीं ना जी। तो बोलो जय बोला, सब कुछ नहीं आना जी। ते हा जा, जा। अब का है, महू वाला लालच में आ पड़े हो, हो कि नहीं? लालच में आ बेटा, चार समाज में घलो कहा, ठीक है? ठीक है। हाँ। अब आज के बाद ऐसा मत करबे। नहीं आ, नहीं आ। नहीं आ, नहीं आ। तो चलते हैं, निकल, निकल। आओ। अब देखो बेटा, तुमन सुघर असन आरती कर दो और पूजा पाठ का ये जगह समापन कर दो और प्रसाद घलो बांट दो, ठीक है? ठीक है। चल, चल। बोल शंकर भगवान की। आइएगा संगवारी हो, ये तो रहे छोटे से हास्य प्रसंग। कैसे लागे जी? अच्छा।